ॐ नमो गिरिजाशङ्कराय नमः करुणासागराय नमो जगदाधाररूपाय नमः सर्वमङ्गलप्रदाय कैलास शिखरनिलयो दिव्यतेजः समन्वितो भक्तवत्सलदया सिन्धु त्रैलोक्यहितकारकौ या गौरी शान्तिदायिनी या शिव मोक्षकारकः तयो स्मरणमात्रेण नश्यन्ति सकलापदः उमे त्वं भक्तृपालिनी सौभाग्य सुखदायिनी मातृभाव प्रसन्नाक्षी महादेव त्रिलोकेश नीलकंठ कृपानिधे त्रिशूलपाणे विश्वेश भक्त हृदय निवासिने त्वमेव ज्ञानरूपश्च त्वमेव परमं तपः त्वमेव योगिनां नाथः त्वमेव शाश्वतं पदम् गौरी त्वं प्रेम माधुर्या शिवः सत्यस्वरूपवान् युगलरूपं परं दिव्यं सर्वसिद्धिप्रदायकं यत्र गौरी तत्र लक्ष्मी यत्र शम्भु परं शिवं यत्र भक्तिर्दृढा नित्यं तत्र आनन्दः सनातनः भवभयार्णवमग्नानां नौकाभूतौ दयानिधि शरणागतवत्सलो नित्यं पालयेतां कृपाकरो नमामि वृषभारूढं नमामि सिंहवाहिनीं नमामि चन्द्रशेखरं नमामि हिमसुन्दरी सर्वमङ्गलमाङ्गल्यो सर्वरोगविनाशकौ सर्वाभीष्टप्रदातारौ गौरीशङ्करमाश्रये शिवः शान्तिस्वरूपश्च गौरी प्रेमस्वरूपिणी दावेतो जगतान्नाथो भक्तानुग्रहकारिणो नमः शम्भो महेशान नमो देवी शिवप्रिये भवबन्धविनाशार्थं प्रसन्नौ भवतां मयि हिमगिरेः सुतां वन्दे तपोराशिं मनोहरं या पतिव्रतधर्मेण लोकानां मार्गदर्शिनी नमो नीलजटाधारं गङ्गाधर दयानिधे डमरुनादसंयुक्त नटराज नमोऽस्तु ते चन्द्रकान्ति सम्प्रख्ये गौरवर्णे मनोहरि करुणामृतवर्षिण्ये पार्वत्यै सततं नमः युजरं भवतोर्दिव्यं धर्मस्य परमं पदं सौख्यं शान्तिं च सम्पत्तिं भक्तेभ्यो वितरत्यलं शिवो ज्ञानप्रदीपोऽस्ति गौरी भक्तिप्रदीपिका उभयोरनुकम्पायां जीवनं भवते शुभं क्रोधं लोभं मदं मोहं दम्भमज्ञानमेव च हरतां मे कृपादृष्ट्या गौरीशङ्करूपे हृदये मे सदा वासं कुरुतां करुणाकरौ नित्यं धर्मपथे युक्तं चित्तं मे प्रेरयेतां या शक्तिर्विश्वरूपेण यः शिवः परमेश्वर तयोरेक
दातां भक्तवत्सलो नमो गौरी महेशाभ्यां नमः सर्वार्थसिद्धये नमः कल्याणरूपाभ्यां नमो भक्तार्तिनाशिनी नमः शिवाय शान्ताय नमः गौर्ये शुभप्रदे उभाभ्यां करुणां पूर्णाभ्यां नमो भक्तहितैषिणे कैलासमन्दिरे